बाबरा महाराज। काय करत रे असे मन क्यारो हिंदू भेरो, हिंदू भेरो या राजधानी रो। आपणो रमेश महाराज सुंदर, हा, अशा प्रकारे ती समजायो। समजायो। वा, वा। पण काई मस्त बढिया। हा। वात से पण। हा। वात से ना, हा। पटगी। पण हाई पटी कुछ एर बद्दल बोल्यावं छू। बोल। हा। कोई उचापती केरी करेवाळो छेनी। आणि मग कराई उचापती करतो। काय मारो उचापती? रोनी। हा। आणि उचापती मार करी तोच करेवाळो मनक्या। हा। हा, काय कर? शाबाशी गाय बापते। आपणा रमेश महाराज खूप काही सुंदर गायन कीधो। हा, हा। आणि अच्छे प्रकारे ती बोल। हा। पण बाबुराव महाराज, बोल। एक डोकरी येती, एक डोकरी। हा, हा। आणि असंच भजन्या आवगो। बरोबर। आणि असं भजन्या आतानी शाळा बाबतीत खूप काही प्रवचन। हा, तार सरीको। मारे सरीको। हा, वा। खूप काही प्रवचन कीधो। कीधो। हा, वो डोकरी के लागी, हाई महाराज आयो। हा, वा। आणि ये कियो तो 100% वात खर छ। हा। करतानी खरो मान, हा, लिधी। हा। आणि खरो मानतानी, हा, खोडीती वाडी खादी रे। बरोबर। केती वाडी खादी बाबुराव महाराज? खोडी। खोडीती। काय, हा, ते बाई सुकी वाडी खादी, मरचा कोनी म्हणून। हो, कोनी, बरोबर। तुमचे दार पण वर बेटा शाळा, हा, शिकाई। शिकाई। वर कोण बोल रहे? शांत। हा। तमने काई बोले पाहिजे, काई बंद करता। हा, वरे बेटा शाळा, हा, शिकाई। शाळा शिकाय बाद वरो बेटा वकील बणगो। वकील बणगो। वकील बणगो, खूब भेदो चलाय, खूब शिक्षण कीधो। हा। खूब काय बेटी बेटानी लखाय, कोकराज कुटी नी सकी तो वकीलेन मालम छे। का? नकदी परिस्थिती सामने भाई, नकदी परिस्थिती। ये कोई વધારે વાત છે. डॉक्टर लकड़ो सिगार काई काई चोको मन केतु आयनी महाराज। आपणे जोशी डॉक्टर रे। अरे बेन काळेन भडकीनी काय समाज सदे आवत होतं? हा। आणि समाज सदरत काई? येती समाज सदर तो रेली। पण तो वरे छोरान, हो। वरो छोरा पोलीस बणगो, पोलीस। बणगो। पोलीस बण जाय बाद। हा। ड्युटीन चले गो। चले गो। वर वाया करा दिने, वर जणी लेतो। वा, वा। आणि ड्युटीन, हा, चले गो। याडी भारत सदी वाया करावूच पडे शनिवार। हा। पण घरे याडी झुर्री। हा। मार बेटा अंगाडी धोळे कपडा भेटतो। हाव। काळ पॅन्ट भेटती। हाव। हा? म्हणून खूप शाळा। अरु घरे ड्रेस, पोलीस शेजार बाजून वर्दी मरगी। हा। हा। पण याडी काय केलं बाबुराव महाराज? हा। तर मारो बेटा आज पोलीस वेगो छ। वेगो। आणि पोलिसेर वर्दीन छ। छ। हा? हा। हा वर्दी कसे छ जको म देखू छु। देखू छु। हाव। हाव देखे सारू, वर्दी देखे सारू, वो धुंडती हिंडरी याडी बेटाला भी। धुंडती हिंडी रे, बरोबर धुंडती हिंडी। याडीन बेटा ततच जको लाभेनी। या तर सुद्धा खरे काही कुतून एके बरं डाबो काढली ती। खूप शिक्षण शिकाई। हा। आलवा करून घरली आई। हा। पोलिसेर वर्दी मध्ये छोरा। हा। याडीन के लागो। जर महाराज केते एक लागो फायनान्स सेवा वठाले जावा। हा। वठाले की फायनान्स सेवा, हा। फायनान्स सेवा काही कच। हा। हा, त्या डोकरीन मारको जना बोला। हा। પછી કેટલા काही केला लखेवा। हा। महाराजेर बरोबर, महाराजेर बरोबर कुई है? हा। रामराव महाराजेर जर धोके, ईसरसिंग महात्मा साईड जर धोके। हा। आणि बोले लाला, आपण वो शिकार चले कर आपण बोल रहे था। हा। छप्पनी। हा। फस। हा। याडी धर्मे। हा। बेटा, तू आणू काही करू छी रे, तोन खूप शिकाई। हा। तोन खूप मोठो बनाई। हा। आणि मार बेटा कसे को चकार मग देखेर मार नाही नी, सरस नी। आखी जुनी, आखी। जमीन या तुकडा दुसरे घर से पुरावून तो। हा। लखेवाळेर वात केरू छू। हा। महाराज। हा, लखेवाळेरीच वात। लखेवाळे। हा। हाव, लखेवाळे। हा। रस्ता रोकताय। हा। गज, गजपाट काय? दी लोकूर, एक लखेवाळे लोकूर वात आणि एक रस्ता रोखेवाळे लोकूर वात। ये तीन लोकूर वात। बाकी रेन कर। इंदूरकर कोनी के मेलो काई? हा। एकदा खुट्टी जर शिरली, हा, तो उपटणार नाही। खुट्टा उपटन पण खुट्टी उपटणार। हा। कशाला करता जातो? हा। कशाला जाता रोडवर? हा। अरे याडी बाप कमा मेले दिदी, एकच भजन खावा। हा। काढ दिनो महाराज। हा। केना याडी। हा। बस स्टँड भीक मांगरी लखेवाळे याडी। भीक मांगरीच। मार शेतकरी म्हणजे पोसरो जसे। मारी याडी भेने पुरी बेटी छ। हा। आनंदेम खराव। हा। आता घरे मात्र मात्र वेचतो छेनी। हा। एखादी घेतला 10 रुपये नातो छेनी। हा। पण दोन केती छेनी, काही फरक पडत। हा। पण शेतकरी स्वर्ग राजा कोई छे? काय शेताय जीव लखणे रे। हा। याडी बापेर कद बस स्टँड काढ बरं याडी। हा। जरा वरती प्रति लोक आए लगे, या तू आता का छी? हा। काय कुमार करणे काही। हा। एके परिणाम काढी। हा। शिक्षण शिकाय, लोक रोविणी, धंदो किती, काम किती। हा। आणि वर मोठी नोकरी लगा दिली, मन कियो या तू घरे मत। हा। बस कुर्सी देवे सोगन खाऊ मन कोकळा। मग बस स्टँड बांध भीक मांगली तुला। हा। पण आता छ, हा। तेव्हाही भीक छ, तेही भीक छ। जणू महाराज केतो, हा। याडी विना, हा। भिकारी छ रे। तिन्ही लोकाचा स्वामी। स्वामी याडी आई विना भिकारी। भिकारी। वात खरंच। हा। हे वाते आपण अंमलेम ले सकाछा। हा। माता पिता सेवा कर सकाछा। हा। भजन्या काय करते हे कस को मन काय मला सेवळे घर कसे बचको, आपणो घर कसे बचको, तार मार काय चालू। अब देख या जण कळी। हे जण कळी। हा। आता मला सुचत। पण भीक मांगरी, पगू पडरी, सारी कररी, आवडा भला बेटा तयार करतानी। हा। पण याडी मेन झुरी बेटा देखे। हा। भीक मागेल लगी तरी याडी बेटा सारू झुररी। बेटा सारू झुररी, बेटा सारू। आयो बेटा। हा। सूट, बूट, कोट, गागल घालतानी, सूटकेस लेतानी। अरे हीच मारो बेटा, कारण हीच सोनो मग कमाई छो। करतानी पटकन जीव छोड दिली बस। जीव छोड दिली, वर्दी, वर्दी देखे सारू जगी। केरी याडी। हा, वर्दी देखे सारू जगी। आणि साहेबेन वर्दी बेटा देखले रे बाद याडी छोड दिली। ये सारू याडी बाप मारे सारू शाळा शिकाव। आज छोडी जीव कसे सारू? लखेवाळे सारू। अरे लखेवाळा शाळा शिकाव। इंदोरीकर महाराज का इंदोरीकर, शाळा शिकाव पण मर्यादित शिकाव, हा। मर्यादित। शाळा शिकार बी मर्यादा छ। मर्यादा। अतरा बी भार पडेल मर्यादा छेनी, शेन छोड देतानी शाळा शिकेच। का पण मोडी केरे, हमने आता भाग्य आणलो थोडं। हा। मोडी जाय रो, एखादी नोकरी लागे रो, आता काही। हा, सरकार कमले काय उठे नाही अक्कल मती। जाय रो, वकील बने रो, साहेब निको। हा, राम राम। येरे बात, येरे बात। हा, येरे बात आजी एक बात छ। आपणो जो है मराठवाडा महाराष्ट्र छ, हा। येन चारी वडी जतराई कोई देश छ, चारी वडी जतराई कोई देश छ, अतराई देशेर साधू संत आपणे आप जप तप साधन करतानी आणि आपणे आप जगेच भार जगतू आई। अच्छा, अच्छा। अतरी पुण्यवान भूमी छ आपण, आणि तम ये भूमीन भारे देशे सरी करे देखो जो काही। जान देखो भारे देशे फूक दिये तमनेन, आणि आन देखो या देशेमा धापन मळिये तमनेन। आतच असे। हा। आतच पाच 22 प्रांत छे महाराज ये भारत भूमी ऊपर। बाबा महाराज आबाले पर कोपरान बैठो तो। हा। जो काय करतो? काय करतो? बाबा तितकारी। हा। छोरी वाया लगाय। लगाय। जन छोरी छोरावी। जी। जन बाल बच्चा बी। जी। आणि हात पकडे धास गीतो वर वेळी काही। हा। जन काही तार घरे माई धासी आणू जन भजने माईस काही देखून पाहत राही। खरं वात, वा। काही करत रे हरे। म अतरी वात का केलागो छू? बोल। का समजान केलागो छू? हा। की जागे जागे हाईज वात वेरी छ। वेरी। शाळा शिकाव, शाळा शिकाव, शाळा शिकायरी मर्यादा छ। शाळा शिकाव, शाळा शिकाव, शाळा शिकायरी मर्यादा छ। घरे मायरी भेटी धाकली तो ये स्टेजे पाय लाज छ। खरंच। बरोबर। काई मुंडो छ, जगेर माई मुंडो होतो तो आवच काई। हो। आज हमारे मुंडाग भजन बोलेवाळो माटी छ। महाराज मनक्या तो छोरी धासगी। धासगी। मनक्या भजन छोड दिनो, भजन छोड दिनो। छोड दिनो। समाजे ओर शाळाई गमागी। हा। ओरो ज्ञानई गमागो। ओरो विज्ञानई गमागो। हा। अरे का संस्कृती बर्बाद कररे छो? असे लोकुन बोला। काय काय नाही। महाराज छा। हा। आपण कुणसा? महाराज। हाय, अतरा भले लोक आपण चिठी देतानी बला मेले। पिस्सा देन बला मेले, पिस्सा देन महाराज जी, हा। हमें काईतरी अकल द, हमार बेटीन भी इज्जत रही चाय, हा। हमार बेटान भी रही चाय, आणि याडी बापेन भी रही चाय। बरोबर। ये सारू बला मेले। हा, हा। कोण काय हात पकडून सारे सारू बला मेले। हा। हाय, रवाडे वाला बला ते काय बा? कसं लागून? बेठो, कशी जाय? प्रोग्राम निकळ गो। जरा समाळन जगेर माई भजन बोलो, तू मार भाई छी, मै तार भाई छू, म बाई धांडरो कोनी, अक्कल देरो तार माथेन खुशी का हाईवा। काय करत हे असे मरे। आज भजनेन आमेले छा। आज भजनेन आमेले छा आपण। हावा। कत आमेले छा? भजने। आता भजनेन आमेले छा। बरोबर। आणि आता लोकून आपण केरे छा छोरी हात पकडन चलेगी। चलेगी। तो काई बालबच्चा वेनी काई। कतरा बेट ये सर बोला मेले छा पिसा। तमने हाई वात मालम तू, ये तीच कोनी काई को हात पकडन धासेर। हा। कारण हाय महाराज कधी तम हात पकडन धासेर शिके। हावा। शिकली रे? हावा। हा? हावा। जग बिगडारे छ, केस वेरो छ के के। ये आपण संजय कैलास राठोड, हाँ। ये हमारे भाई समिति 101 रुपया दे माया। बरोबर। काय करत रे? आणि शुक्राचार्य चेला तरी। अरे वा। ते चेलाची तमेन मालम कोनी तो काई शुक्राचार्य चेला म्हणून। आज मालम येगोनी छे ना? काई गरज आहे? एखादी घर जायचं, घर जायचं। घर। काहे कला कोणी कानी ये मेलीचं। हा, बरोबर। घर जायचं। हा, आणि घरेमा, हा, काही मनक्या रेयेत। वा, वा। आणि घर बालबच्चा कोई, हा, मत रेयेत। हा, बरोबर। अब तो जेठो देवर रो, हा, किंवा परको रो, कोई रो, हा, बरोबर। ये जायरो वो घर माईत बाहेर निकळ जायरो। हा। ये आणि ये देखणीमा आव जायरो। आव जायचं काय होतं म्हणजे वाट। हा, कसे नाही आयो? कसे नाही रे? छोरी हात पकडून निकळ जारी छ। हा, भाई। आता तू बी एवढी भजने नामेरोची, वही निकळ की तू काय करले? हा, भाई। हो महाराज। हा। काय करले? जग बिगडाव। हा। काय करत रे? टाइम कतरा करे को? मन टाइम कोनी कळा बातेर भाई। आपले पूनमचंद शामराव राठोड एने समती 51 रुपया दे मावत, रामराव भगू राठोड एने समती 51 रुपया दे मावत आणि रामेश्वर राठोड एने समती 51 रुपया दे मावत। धन्यवाद। कार्यक्रम चालू रेतो। एर ऊपर एर माईती काई पॉइंट काढत होतो आपण देख। हा, बर। एर माईती काई पॉइंट? हा। हम तो जतराई कोई महाराज लोक छन, जतराई कोई भजन्या छा हमार जगेर माई। वाह। हम एके बापेर बेटा छा करन वागाचा। हा। आणि ओर माई असे समाज बिगडाव महाराज आहोत। वा, वा। ओर माई असे? हा, बर। हा? हा, बरी। अरे विनती करो, एक विनती सारू 2 मिनिटं बोलू छु। हा। हम जाय हो राम हरे गामे। बोलो जरा हलो। आवले रे राम राम। हलो बोलो, ए सर तुमने मला मेले सर। अच्छा, कब के बिछड़े, कब मिले, कब मिलावे राम। राम। जब कृपा होंगी घनश्याम की, जब मिलेंगे हम। बोलो रे हलो। पुनः करो। वेंडो सकाळी तुकाराम महाराज। हा बा। मराठा धर्मेम जान देकन निस्ता तुकाराम महाराजे टीका करन दे। हा बा। अरे, तथा कांडेम दम छो जको। पटक, पटक मारिये। आज गोरमाटी तेजे बांध काय टीका करी। हा। मराठा धर्मेर माई जो 40 लाख लोक महाराजे फक्त टीका करन दे। वा। आणि हुज लख मेलो छ। वा। कन्या सासरी जाय। मागे परतुनी पाय। पाय। बेटी कनवळाती रोवच। हा। आणि गाडीर माई जावच आणि भाई बंदेन कच। हा। तम से धरदार देखन आय छो। हा। तो कसे तम से देखन आय छो। आय छो मर्दिठी कोनी। विहे आछे तो होतो आयु। माहेरेन होतो आयु। आयु। आणि आछे हात पकडन दबाव विये तो परत फाशी खान बसाय।